साहब हींअर मां पंहिंजे क़ौमी दानिश्वर मोहतरम असगर सिंधी खे अर्ज़ कंदुमि तो स्टेट एजेंट मोहतरम असगर सिंधी। सोवियत यूनियन के इनकलाब में कॉमरेड लेनिन के भाउ के शहीद करे छॾियऊं। माण्हुनि चयो त हुनजो पलांद वठंदासीं। हिन चयो पलांद मां हिकिड़े भाउ जो कोन वठंदुसि, समूरी क़ौम जो पलांद वठंदुसि। इन जे करे मां लाशनि जी सियासत न कंदुसि। लाशनि जी पुल ठाहे ऐं गरेबान खां वञी साम्राज्य क़ुवतुनि खे झलींदा। तोड़े जो असांजा रस्ता ऐं अखियूं हूंदा आहिनि असांजा शहीद, पर असीं शहीदनि जी पुल ऐं कतारूं ठाहे जंहिं मक़सद जे लाइ उहे शहीद थियनि था उन्हनि खे हासिलु करियूं। जेसिन क़ौमी महाद पंहिंजी रिवायतूं विधियूं आहिनि, जेसिन जे समूरे कल्चर में रिवायतूं, उहे शहीद असांजा सभिनी सिंधियुनि क़ौम जा शहीद आहिनि, त उन्हनि ते असांखे फ़ख्रु आहे। त जेके बि आज़ादी जा शहीद आहिनि, आज़ादी जे लाइ शहीद थियनि था, उन्हनि जी तमामु वॾी अहमियत आहे। शहादतुनि जो सिलसिलो हलंदो रहंदो, क़ौमी आज़ादी जो सिलसिलो हलंदो, इनकलाब जो सिलसिलो हलंदो रहंदो। साईं जेम्स सैद हिन पाकिस्तान, हिन रियासत, हिन जाबिर रियासत जो तज्ज़ियो कयो हो। अहिड़े तरीक़े सां हिन जाबिर रियासत बि ग़ुलाम बनाईंदड़ क़ौमुनि जे मिज़ाज, तारीख़ी रिवायतुनि, उन्हनि जी सियासत, उन्हनि जी बहादुरी जो तज्ज़ियो कयो हो। इन जे करे हुन बि पंहिंजूं पॉलिसियूं ठाहियूं, हुन बि पॉलिसियूं ठाहियूं। रियासत मज़लूम क़ौमुनि सां मोर्चा मटाए विड़ी। सैयद बि नज़रिए दान हुयो, इनकलाबी कमांडर हुयो। रियासत मोर्चो मटाए विढ़े बि, सैयद बि मोर्चो मटाए विढ़ियो। रियासत पार्लियामेंट जी ॻाल्हि पई करे, सैयद उनजी मुखालफ़त में ॻाल्हि पियो करे। सियासत जमहूरियत जी ॻाल्हि पई करे, सैयद क़ौमी आज़ादी जी ॻाल्हि करे। रियासत पंहिंजो क़िबलो मटाए पई, सैयद पंहिंजो क़िबलो मटाए पियो। रियासत पंहिंजो ख़ुदा मटायो, सैयद पंहिंजो ख़ुदा मटायो। रियासत पंहिंजो दीन मटायो, सैयद मटायो। तॾहिं वञी रियासत खे बैलेंस कयो सैयद जे फ़िक्र। रियासत तॾहिं शिकस्त खाईंदी आहे जॾहिं उनजे इंफ्रास्ट्रक्चर, सुपर स्ट्रक्चर खे उहो माण्हू ॾाहो। त सैयद उहो माण्हू हो जो रियासत जो तज्ज़ियो कयईं, ऐं उहा वेड़ अहिड़ा थी जो सैयद जे सिंधु देश जे क़ौमी आज़ादी जे प्रोग्राम सां रियासत ज़ख़्मी थी वई। क़ौमी आज़ादी जो सिंधु देश जो कुहाड़ो जेको विच निरण में रियासत खयो हो, उहो गतो पियो आहे, रियासत ज़ख़्मी आहे। इन जे करे इहा ज़ख़्मी रियासत अॼु जेका पंहिंजे मरण कंदी ते पहुती आहे, उहा असांखां क़ौमी ॿधी ऐं क़ौमी जिदोजहद जो सॾु थी करे, असांखां घुर थी करे त असां हुनखे ॾियूं। हिकिड़ी मां अव्हांखे ॻाल्हि ॿुधायां त मुल्क क़ौमूं ठहंदियूं आहिनि, को मसइलो न आहे। क़ौमूं ग़ुलाम बि थींदियूं आहिनि। ग़ुलाम थियणु किरण को मसइलो न आहे। दुनिया जूं समूरियूं क़ौमूं ग़ुलाम थियूं। असीं हिन ते मातम करियूं त सिंधी क़ौम ग़ुलाम आहे, को मसइलो न आहे। सिंधी क़ौम आर्यनि खां वठी ग़ुलाम हुई न। सूमराज, महाराजा ॾार, राय साहसी ब्राह्मण घराणो, उनखां पोइ कलोरन टालपुरन, अॼु पंजाबियुनि जी ग़ुलामी, को मसइलो न आहे। क़ौमूं ग़ुलाम थींदियूं आहिनि, ग़ुलामी मसइलो न आहे। मसइलो क़ौमुनि जे लाइ इहो आहे त जॾहिं बि क़ौमूं किरनि वरी उथी खड़ी थियनि, उन्हनि में इहा ॻाल्हि हुजे, उन्हनि में उथी खड़ी सघण जी ऐं वेड़ जी सघ हुजे। ज़िंदह क़ौमूं, बहादुर बाज़मीर क़ौमूं चइबो ई इन खे आहे त हू पंहिंजी आण न मञी। दुनिया जूं जेके बहादुर क़ौमियूं, गैरतमंद क़ौमियूं, उन्हनि इनकलाब आंदा। फलस्तीनी 1948 खे विढ़नि था, असीं त 1973 खां विढ़ूं था। अहिड़े तरीक़े सां उन्हनि जी वेड़ जारी आहे, को वॾो मसइलो न आहे। शर्त इहो आहे त असां पंहिंजूं सिफ़ूं दुरुस्त कयूं, बुलंद कयूं। गैरतमंद बहादुर क़ौमूं दुनिया में ज़िंदह रहंदियूं आहिनि, ॻाट ऊचो करे रहंदियूं आहिनि। ग़ुलाम क़ौमूं, ग़ुलामी ते हिरियल क़ौमूं, ग़ुलामी खे रज़ाकारन तौरु क़बूल कंदड़ क़ौमूं सफ़ेद हस्ती तां मिटिजी वेंदियूं आहिनि, जाम बदतरीन ज़िंदगी गारींदियूं आहिनि। त 5000 सालनि जी समूरी तारीख़ में सिंधी क़ौम विढ़ी बि आहे, किरी बि आहे, को मसइलो न आहे। पर हुन पंहिंजी दावा तां, पंहिंजी धरती तां हथ न खयो आहे। इन जे करे जॾहिं असां सिफ़ूं दुरुस्त कयूं, पाण खे मथां कयूं, बुलंद करियूं, दुश्मन सां अखियूं अखियुनि में मिलायूं, असल में ही रियासत चाहे थी त हुन में शामिल मज़लूम क़ौमूं कंध हेठि करे, अखियूं हेठि करे जीअनि, ग़ुलामी जी ज़िंदगी गियनि। पर सिंधी क़ौम सैयद जे इनकलाबी फ़लसफ़े ते अमल कंदे ॻाट ऊचो करे रियासत सां पहिरियों भेरो अखियूं में अखियूं मिलायो आहे। जीएसएन जे समूरे कल्चर में, ख़ासि करे जीएसएन मुतहिदाबाद जी बहादुर क़यादत बि पहिरियों भेरो रियासत सां अखियूं अखियुनि में मिलायो त अवी जाबुर आयो ऐं अव्हांखे ख़तमु कबो। त इहा ज़िंदह बहादुर क़ौम, बहादुर तंज़ीमुनि जी अलामत आहे। ॿी ॻाल्हि हिकिड़ी, पाकिस्तान 1940 जे करारदाद ठहित बरे सगीर में अंग्रेज़नि जे ख़िलाफ़ समूरी क़ौमूं विढ़ियूं हुयूं।
कांग्रेस भी विड़ी हुई, सुभाष चंद्र बोस विड़ियो हुयो, भगत सिंह वारा विड़िया हुआ, सब माण्हू वड़ा हुर तहरीक हुई, सैयद हुयो, ॿी सभु हुयूं। त अहिड़े तरीक़े सां जॾहिं पाकिस्तान ठहियो, अंग्रेज असांखे ही तोहफ़ो ॾेई वियो आहे, त अहिड़े तरीक़े सां 1940 जी करारदाद क़ौमुनि खे हिकिड़े पाकिस्तान जी सूरत में 1940 जो करारदाद बंगाल जे मौलवी फज़ल हक़ जोड़ियो। त बाबा हुन में क़ौमुनि खे ऑटोनॉमी हूंदी, उन्हनि खे ख़ुदि मुख्तियारी ईंदी, जंहिंजे बुनियाद ते टेबल ते वेही सभिनी मज़लूम क़ौमुनि पंजनि जंहिंमें बंगाली बि शामिल हुया, पाकिस्तान ठही वियो। बरे सगीर में रुगो अंबाला यूनिवर्सिटी जो तव्हां रिकॉर्ड ॾिसो त उन में जेको तादाद हुयो बरे सगीर जी समूरी फौज, जंहिंमें बलोच बि हुया, पठान बि हुया, त हिंदुस्तान जो समूरो बंगाली बि हुया, त उन सभिनी खे गॾु करे त बरे सगीर में आर्मी जो तादाद जेको आहे त पंजाबियुनि जो वधीक हुयो। इन जे करे जॾहिं विरहाङो थियो त पंजाबी क़ौम जो जेका अफ़रादी अस्करी कुवत हुई उन असांखे ग़ुलाम करे छॾियो। त उहा रज़ाकाराना ग़ुलामी जेका 40 जे करा ते उन तां फिरी वई। त जेका मुल्क, जेका हुकुमरान, जेका क़ौम हिकिड़ो ख़वाब ॾेखारे, हिकिड़े रज़ामंदाना मुआइदो ॾेखारे, उन तां फिरी थी वञे, त मज़लूम क़ौम खे तारीख़ी हक़ आहे त हू मुआइदे तां फिरे। इन जे करे जीएस सिंध वारा साईं जीएम सद जेका तारीख़ी ॻाल्हि कई आहे त ही पाकिस्तान न खपे, तारीख़ जो सच आहे, ही दीवाने जो ख़्वाब न आहे। छाजे करे जो पाकिस्तान रियासत, उन जा हुकुमरान ऐं पंजाबी क़ौम 1940 जे करारदाद तां फिरी वई आहे। इन जे करे ही दावा जेका जंहिं दावा ते असीं क़ाइमु आहियूं जीएस सिंध वारा, उहा इहा दावा आहे, इहा तारीख़ जी दावा, इहो तारीख़ जो सच आहे, इहो फितरत ऐं साइंस जी, ही तारीख़ जो तरक़ी पसंद दावा आहे त असीं उन दावा ते क़ाइमु आज़ादी घुर करियूं। ॻाल्हि इहा आहे त पाकिस्तान 60 सालनि में क़ौमुनि खे हक़ न ॾेई सघियो आहे, बंगालियुनि खे हक़ न ॾेई सघियो। उन्हनि खे उहे कारड़ा बंगाली जेका जंहिंजी बांस सिणी पैदावारी वसीलनि जी फुरलुट कंदा, जॾहिं 1947 48 खां वठी उन्हनि जी घुर कई त उन्हनि खे कुचलींदा हुआ, उन्हनि जी वसीलनि जी फुरलुट कंदा हुआ। छाजे करे जो क़ौमूं वसीलनि जे बुनियाद ते ज़िंदा रहंदियूं आहिनि। अरब आहिनि न चरिया खरिया इहे, जिन वटि खजूर आहे, पाशी जो निज़ाम कोन्हे को, सिंधु दरिया जहिड़ो अज़ीम दरिया कोन्हे को, अॼु दुनिया में वॾे में वॾा दुबई आहे, सऊदी आहे। इन जे करे जिन वटि पैदावारी तेल आहे, असां वटि दोस्त ॻाल्हि करे केतिरो तेल आहे, बदीन जो तेल चवंदा त मुल्क जेको आहे सो मुल्क जी 35% ज़रूरत पूरी थो करे। अहिड़े तरीक़े सां जेकॾहिं ही पाकिस्तान टुटे थो, नथो रहे, त सिंध जे लाइ रुगो बदीन जो पेट्रोल ई काफ़ी आहे। त जॾहिं उहो पेट्रोल, उहो पैदावारी वसल असांजे इस्तेमाल में हूंदा, असांजो को बेरोज़गार हूंदो, को ख़ुदकशी न थींदियूं। अहिड़े तरीक़े सां क़ौमूं पंहिंजे पैदावारी वसीलनि ते जीअंदियूं आहिनि ऐं पैदावारी वसीलनि तां दावा ख़तमु कंदियूं आहिनि, त उहे क़ौमूं मरण जे लाइ तयारु थींदियूं आहिनि। उन्हनि क़ौमुनि खे पंहिंजे कफ़न दफ़न जो बंदोबस्तु करणु घुरिजे। त अहिड़े तरीक़े सां जॾहिं हीअ दावा थी थिए त पाकिस्तान न खपे ऐं सिंध जी क़ौमी आज़ादी खपे, त ही तारीख़ जे सच जी दावा, ही तारीख़ जो अज़ीम सच आहे। इन जे करे पंहिंजे दिलनि ऐं दिमाग़नि खे इन सच सां रोशन करियो। ॿी ॻाल्हि इहा त पाकिस्तान ज़ुल्फ़कार अली भुट्टो, मुर्तज़ा भुट्टो, शाहनवाज़ भुट्टो, दादो शहीद बेनज़ीर भुट्टो खे क़तल करे छॾियो। असां वटि माण्हू चवनि था त वेड़ जे ज़रिए क़ौमी आज़ादी हासिल कोन थींदी। असीं रियासत सां कोन था विड़ूं, रियासत असां सां विड़े थी। बेनज़ीर रियासत सां विड़ी त कोन हुई, भुट्टो रियासत सां विड़ियो त कोन हो। जॾहिं अवी रियासत सां विड़ो कोन था, रियासत अव्हां सां विड़े थी, अव्हां जा माण्हू मरे थी। जमहूरियत जी देवी खे क़तल करे छॾियाऊं, जेका जमहूरियत चाहे पई। इन जी माना इहा त हू आम इंसानी हक़, आम इक़्तिसादी हक़ बि ॾियण जे लाइ तयारु कोन्हनि। अहिड़ी जाबिर ऐं कमीनी रियासत जे क़याम जो जवाब कहिड़ो आहे? ही तारीख़ जो सच आहे, क़ुर में लिखियलु आहे, हदीस में लिखियलु आहे त पाकिस्तान क़ाइमु रहंदो। पलीजे साहब जो अज़ीम तर ख़वाब आहे, कादर मक्सी जो आहे, ज़रदारी साहब जो आहे। पाकिस्तान गैर साइंसी, गैर फितरी, गैर तरक़ी पसंद स्टेट आहे, जनूनी मज़हबी स्टेट आहे। कश्मीर जा तालिबान जा मसइला असांजा न आहिनि, असांजी समूरी इक़्तिसाद, असांजा समूरा वसीला उन ते ख़र्च कया था वञनि। अहिड़े तरीक़े सां दादो आसिफ ज़रदारी वाशिंगटन पोस्ट में इंटरव्यू ॾिनई त मुंहिंजे ॿारनि जी माउ खे तालिबान दहशत गर्दनि क़तल कयो आहे, इन जे करे आउं उन्हनि सां ख़तरनाक जंग विढ़ंदुसि। बेनज़ीर मोहतरमा शहीद पंहिंजे इंटरव्यूज़ में, पंहिंजी वसियतुनि में उहो नाला खणी वई आहे। ISI जी हिस्ट्री लिस्ट ते नाला खणी अमीद गुल जा, सभिनी जा
तालिबान दहशतगर्दनि क़त्ल कयो आहे, इन जे करे आउं उन्हनि सां ख़तरनाक जंग विढ़ंदुसि। बेनज़ीर मोहतरमा शहीद पंहिंजे इंटरव्यूज़ में पंहिंजी वसियतुनि में उहे नाला खणी वई आहे। ISI जी हिस्ट्री लिस्ट ते नाला खणी अमित गुल जा, सभिनी जा, चौधरी बिरादरान जा। ही यार वरी वाशिंगटन मां वञी ऐलान थो करे तालिबान सां विढ़ंदे। माना ISI पंजाबी जी एजेंडा ई गुम, रस्तो ई लीको ई रही वियो। अहिड़े तरीक़े सां ही रियासत वरी संदसि जो हशर कहिड़ो कंदी, संदसि खे कहिड़ी डेमोक्रेसी ॾींदी, पैसा ॾींदी, पुलूं ठाराईंदी, ठीकु आहे खणो। इन जे करे इहा रियासत असांजो नफ़्सियाती तारीख़ी तजियो थी करे। उन्हनि खे ख़बर हुई, जेकॾहिं हुननि खे इहा ख़बर हुजे हा त बेनज़ीर खे शहीद थियण सां पाकिस्तान कोन त कोन मारींदा, पर हुननि तारीख़ी तौर ते तजियो कयो त असीं दरगाह ई आहियूं, सिंधी क़ौम दरगाह ई आहे, मुजाविरा मातमी आहे। ॿ ॾींहं विढ़ंदी, 3 ॾींहं वरी मातम कंदी। हाणे गुल आहिनि न, नकुल ऐं रेवड़ियूं खणी विराईंदा न, पुट ऐं धीअरूं बेनज़ीर खां घुरा, हुननि खे ख़बर हुई। जीअं मूं कामरे लेनिन जो मिसाल ॾिनो त असीं लाशनि मां रस्तो कढी रियासत खे कोन डराए सघियासीं। उन ई रियासत इलेक्शन कोन था करायूं, इलेक्शन कोन था करायूं, चूंडूं कोन था करायूं त सॼो ज़ोर टेम्पो असांजो इलेक्शन करायो, इलेक्शन करायो, इलेक्शन करायो। उहे माण्हू जेके कल्ह रोड साड़ीनि पिया, लाड़काणे जूं बैंकूं साड़ीनि पिया, उन्हनि जे समूरनि जो तवजो आहे इलेक्शन कोन था करें, मुलतवी करे छॾियां, तजसुस वधायूं, सरप्राइज़ ॾिनो, वरी माण्हू बाज़ीर ठक ते इलेक्शन थी विया। हाणे छा थियो? कल्ह उहे माण्हू जेके न खे पिन उनजे पुठियां हलाया त स्टेट इहा आहे असांखे मारे बि, वरी पंहिंजे बगलियूं बणराए, असांजा मुड़ुस बि मारे, उन्हनि खे शहीद बि करे, वरी पंहिंजी हिमायत में वरी माहौल बि साज़ करे वञे। छाजे करे? हुन असांजी नफ़्सियात जो तारीख़ी रिवायतूं तजियो कयो हुयो। त छा स्टेट जो तारीख़ी तजियो असांजो मुक़दर बणिबो? मुक़दर बणजण ॾिने। अहिड़े तरीक़े सां गुलाम क़ौमुनि जो पंहिंजो मिज़ाज, पंहिंजी तारीख़ी एजेंडा थींदी आहे, ऐं उहा तारीख़ी एजेंडा मज़लूम क़ौमुनि जी निजात हूंदी आहे। अहिड़े तरीक़े सां सिंधु देश जी क़ौमी आज़ादी सिंधी क़ौम जो तारीख़ी सच आहे, उन्हनि जी तारीख़ी निजात आहे, बैनुल अक़वामी कानूननि मुताबिक़ आहे। का अहिड़ी वॾी का ॻाल्हि कान्हे का। उहा क़ौम परस्ती जेका आज़ादी पसंदि हूंदी आहे, उहा तारीख़ जो तरक़ी पसंदि सच हूंदी आहे। कादिर मक्सी साहब क़ौम परस्ती जी ॻाल्हि करे थो, पर पुछंदे त उहा क़ौम परस्ती सिंध देश जी क़ौमी आज़ादीअ जी आहे, सिंध जी क़ौमी आज़ादी आहे? चए थो न बाबा, कहिड़े क़िस्म जी क़ौम परस्ती आहे? पंहिंजी सिंध ॾियण वारी क़ौम परस्ती आहे, त का वाज़े शिकिल कान्हे का। पलीजे साहब खां पुछो त जिन्ना वारो पाकिस्तान, पलीजा साहब जिन्ना वारो पाकिस्तान त टुटी वियो, बांग्लादेश वियो, जिन्ना वारो पाकिस्तान वियो। रियासत जा पघारदार दानिश्वर जुगाड़ी गैर तारीख़ी तारीख़ खे पुछी ॾींदड़ माण्हू रियासत जी ॿोली सिंधी माण्हुनि जे दिमाग़नि में मढ़े क़ौमी ग़ुलामी ते राज़ी करे आज़ादी जे समूरे सच खां असांखे ओझल कनि पिया। गद्दारनि जो जॾहिं एहतिसाब कंदियूं आहिनि, मज़लूम क़ौमूं, सुजाग क़ौमूं, बाहिमत क़ौमूं जॾहिं एहतिसाब कंदियूं आहिनि त उहे पंहिंजे माज़ी जे कमांडरनि खां, माज़ी जे सूरमनि खां, माज़ी जे क़ौम परस्तनि खां पंहिंजूं हिमायतूं वापसि वठंदियूं आहिनि। इहो एहतिसाब आहे, इहा गद्दारी जी सज़ा आहे। उहा क़ौम परस्ती जेका आज़ादी पसंदि न आहे, उहा जुगाड़ी आहे, या त समूरी दुनिया ते वालार करणु चाहे थी। क़ौम परस्ती जेका वाज़े शिकिल न रखंदी आहे, उहा या त सॼी दुनिया ते वालार कंदी आहे हिटलर वांगुरु, या पंहिंजी क़ौम जी पंहिंजी जाग्राफी हदुनि जो तायुन न कंदी आहे, या पंहिंजी क़ौम खे ग़ुलाम कंदी आहे, लिखी ॾींदी आहे। इन जे करे उहा क़ौम परस्ती जेका आज़ादी पसंदि आहे, सिंध जी क़ौमी आज़ादी जी ॻाल्हि करे थी, उहा सची आहे। इन जे करे अव्हां जे दर ते जेको बि अचे क़ौम परस्त आहे, हुन खां पहिरियों सवाल इहो करियो त कहिड़ी क़ौम परस्ती आहे? ग़ुलामी वारी या आज़ादी पसंदी वारी? पाकिस्तान जो क़याम तारीख़ जो सच आहे छा में लिखियल आहे? कहिड़े किताब में लिखियल आहे? पाकिस्तान खे क़ौमुनि ठाहियो हो न, 5 क़ौमुनि ठाहियो हो न। जिब्राइल त कोन ठाहियो आसमान ते, क़ौमुनि ठाहियो आहे। क़ौमुनि जे करे पाकिस्तान जो वजूद आहे। जेकॾहिं क़ौमुनि जे वजूद खां इनहराब थो करे, असीं बि इनहराब करियूं। इहो तारीख़ जो सच आहे।
ये कहिड़ी ॻाल्हि आहे? पाकिस्तान में इनकलाब अचे नथो अचे, अमी छा कंदो? मथो फाड़ींदो छा? पाकिस्तान में इनकलाब तारीख़ जी साइंस आहे छा या धर्म आहे हिकिड़ो? नथो अचे, हथ कढोसि। सिंधी क़ौम पाकिस्तान में गॾु रहंदी, सिंध पाकिस्तान में रहंदी, मरी वेंदी या गुज़ारे वेंदी छा? ही लोफर मुल्क हले ई असांजे पैदावारी वसीलनि ते थो। अब आज़ादी जे लाइ विढ़ंदासीं त ही मारींदो। कल्ह बंगालियुनि खे मारियऊं न, बंगालियुनि खे मारियऊं, कुटियऊं, गुलाम कयूं। तारीख़ जॾहिं बंगालियुनि खे मौक़ो ॾिनो त बंगालियुनि इन क़ौम खे हिन 90,000 फौजी खे कुतो बणाए घट सां ॿधी छॾियो। जेको तारीख़ में मारींदो उहो सुभाणे मरंदो बि, जेको अॼु मारींदो उहो सुभाणे मरंदो। तव्हांजा माज़ी जा किरदार दो दो राजा ॾार छा आहिनि? उहा आहे न, विड़िया आहे न। अॼु तव्हांजा क़ौमी हीरा आहिनि न। जेको मरंदो आहे शहीद थींदो आहे, छा उहो ख़तमु थी वेंदो आहे छा? अमी हुनखे विसारे छॾींदा आहियो छा? त पाकिस्तान में गॾे बि इनकलाब नथो अचे त छॾियो बाबा। पंजाबी क़ौम, पाकिस्तानी हुकुमरानो पाकिस्तान खे कोन था हलाए सॼो, हथ कढो। भला जे नथा कढनि, दादागिरी आहे त अमी विड़ो, दावा ते क़ाइमु रहियो। उहे क़ौमूं जेकी दावा त हथ खणंदियूं आहिनि ज़िंदा ई न रही सघंदा आहिनि। आसिफ ज़रदारी जी जमहूरियत छा सिंधी क़ौम खे हक़ ॾेई सघंदी? शहीद बेनज़ीर जी ॾेई सघी, भुट्टे साहब जी ॾेई सघी? अमी कहिड़ी ख़ुशी में भुट्टो क़ुर्बान कयो, मुर्तज़ा शहीद करायो, बेनज़ीर खे शहीद करायो। इन जो हिसाब केरु ॾींदो? असां कंहिंखां पुछूं, कंहिंखां वठूं? सुभाणे आसिफ ज़रदारी खे बि जहिड़ा बयान था ॾियारियानि त तालिबान दहशतगर्द मुंहिंजे ॿारनि जी माउ खे मारियो आहे, वरी तालिबान न जंग बि पाण कंदा, वरी माराया आहे छा वारा? अबा तालिबान न जंग जो ऐलान कयो हुई, हाणे तालिबान ई मारे छॾे, वरी आसिफ ज़रदारी खून थोड़ी, वरी मातम शुरू, वरी हुन खां पुट वठण, वरी नकुल ऐं वरी गुल विझंदासीं मथां। त रियासत ई लोफराइब जो खेल कयो आहे। असीं रौंश आहियूं छा? रौशे कोॾियूं क़ौमूं, जुगाड़ी क़ौमूं ख़तमु थी वेंदियूं आहिनि, इनकलाब बर्पा करे न सघंदियूं आहिनि। इन जे करे तारीख़ जी समूरी सची दावा ते क़ाइमु रहो। बहादुर क़ौमूं, ज़िंदह ज़मीर क़ौमूं, बाज़मीर क़ौमूं दुनिया में इनकलाब बर्पा कंदियूं आहिनि। फलस्तीन विढ़नि था न, इहे बंगाली आहे न जिन खे गोॾे जो गाह सम्झो। तारीख़ी तौर रियासत जो तजियो आहे त सिंधी जुगाड़ी आहिनि, मातमी आहिनि, मुजाविर आहिनि, वरी हिकिड़े खे मारींदा। हिनजे रियासत जी या गैर साइंसी तजिए खे रद्द करे छॾियो, हिनखे ख़तमु करे छॾियो। पंहिंजो तारीख़ी तजियो, पंहिंजी तारीख़ी रिवायतुनि, पंहिंजे तारीख़ी क़ौमी हीरनि। ॿी ॻाल्हि इहा त समूरी सिंधी क़ौम चए थी त असीं तजुर्बो करे बेनज़ीर शहादत बेरी हाणे इहो फ़ैसिलो करे छॾियो आहे त हाणे न खपे। त हो वरी चए थो खपे खपे। आसिफ ज़रदारी तूं तारीख़ आहे छा? तारीख़ अवाम थींदो आहे न। तारीख़ अवाम जे रूप में फ़ैसिलो थी करे त तूं तारीख़ खे पुठी थो ॾी, सुभाणे तारीख़ तोखे पुठी ॾींदो। तूं तारीख़ ते दांगी थो मली, सुभाणे तारीख़ तोखे दांगी मलींदी। जेकॾहिं माण्हुनि खे हक़ नथो ॾेई सघे अमी छा कंदा? 4 तजुर्बा कया अथव न, वरी ॿीहर तजुर्बो कंदो, माना वरी फिरी गिरी बि उते। त पोइ अहिड़े तरीक़े सां रियासत थकल ज़ख़्मी रियासत ख़बर अथव छा कंदी आहे? जुगाड़ कंदी आहे रियासत बि, टाइम पीरियड घुरंदी आहे। त वरी टाइम पीरियड कढूं। हाणे 3 साल आहिनि न, वोट बि असांजो, माण्हू बि असांजा मारियऊं, वोट बि असां तमामु अक्सरियत में रियासत में ॾिनो, हुकुमरान बि कयासीं, वरी उतां ई इन्हनि सभिनी शयुनि जे करे ॾिनियूंसीं, वरी उतां ई असांजी ग़ुलामी शुरू पई थिए। रियासत जी लोफर आहे, सियासत जी टेक्निक ॾिसो, ऐं असीं हुन में ख़ुशि आहियूं। त अहिड़े तरीक़े सां असांजी पंहिंजी एजेंडा, असांजी पंहिंजी टेक्निक, इहे साईं जेम्स कई। तारीख़ रियासत हिकिड़ो मोर्चो बि मटाए त ॿियो मोर्चो मटाए वेठे पियो। त इहो ज़िंदह बाज़मीर रोशन ज़मीर गैरतमंद क़ौमुनि जी इहा सुञाणप हूंदी आहे त हू तारीख़ी सचाइनि खे क़बूल करे। असांजा कम्युनिस्ट दोस्त आहिनि न, उहे बि ईअं चवंदा, बाबा पाकिस्तान में गॾियल इनकलाब ईंदो, बाबा न ईंदो बि छा कंदा? दुनिया जा मज़लूम पोरियत गॾु थी वेंदा, पाकिस्तान जा थी वेंदा। अबा यूरोप में पोरियतनि तरक़ी पसंदि, अमेरिका में कोन इनकलाब आंदो आहे। पठान जेके वेठा आहिनि हिते, जेके पंजाबी वेठा आहिनि, बंगाली बर्मी जेके वेठा आहिनि, उहे पंहिंजो इनकलाब आणींदा, पोइ पाकिस्तान ख़ुशहाल थी वेंदो। पाकिस्तान जो हणो। हिन वक़्तु ISI जी एजेंडा इहा आहे त माण्हुनि जा ज़हन खारियो, सिंधी क़ौम खे एजेंडाउनि ते हलायो, जुगाड़ करियो,